ए हरे दुग्धाधारी मठ और ये हरे लक्ष्मण झूला। अब हमन करत हन बर्थडे सेलिब्रेशन। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के छोटे बहिनी रीना देवांगन, आप मन ला मोर यूट्यूब के चैनल में स्वागत हवे, जोहार हवे। त संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, कल आप मन के पास में बताए रहे हूँ कि कल कुछ स्पेशल दिन हरे करके, और वो दिन का हरे, ये चीज़ अब मैं बताहूँ करके बोले रहे हूँ, आप मन से शेयर करूँ करके बोले रहे हूँ। त संगवारी हो, आज वो दिन हरे, आज वो दिन हरे, मोर हस्बैंड जी के जन्मदिन हरे, मोर लिए बहुत ही स्पेशल दिन हरे, मोर पति जी के जन्मदिन हरे। त संगवारी हो, आज मोला बोले हे कि कहीं घुमाए बर ले जाहूँ करके, त फिर मैं पूछे हूँ तो मोर से बोलिस कि सरप्राइज हरे करके, मोला भी नहीं पता हो का हरे करके। तो फिर मोला भी वो बोले कि ते जाबे तो फिर तोर पता चली, मैं भी नहीं बताऊँ करके बोल दे हे। त फिर महूँ जाहूँ तो पता चली वो का जगह हरे। बस बोले कि तैयार होके रहिबे करके। तो फिर संगवारी हो, आप मन ला भी वहीं जाके पता चलही, मैं जाहूँ तो फिर आप मन ला कौन सा जगह हरे करके आप मन के पास में जरूर शेयर करूँ कि वो जगह कौन सा जगह हरे और मोला कहाँ पे घुमाए बर लेगत हे तेला आप मन ला जरूर दिखाहूँ संगवारी हो। चलो संगवारी हो, महूँ ला ज़्यादा लेट होवत हे भी जाए बर, महूँ ह तैयार हूँ। तो चलो ठीक है, मैं जावत हूँ तैयार हो। तो संगवारी हो, मैं फाइनली रेडी हो चुके हूँ। चलो अपन हमन चलथन ना। त ये ह तैयार होवत हे जाए बर। तो संगवारी हो, हमन फाइनली रेडी हो चुके हन। ए दे, यहू ह रेडी हो चुके हे। अब हमन जाबो, पता नहीं कहाँ लेगही हे तेला। सरप्राइज है संगवारी हो, आप मन सरप्राइज ला देखे बर ए वीडियो के अंत तक जरूर देखो। तो चलो ठीक है, तो फिर सरप्राइज बोलत हे, तो अपन ह वहीं जाके पता चली आप मन ला कहाँ ले जावत हे तेला। तो चलो ठीक है, आप मन वीडियो में अंत तक बने। त संगवारी हो, मोर हस्बैंड जी ह गाड़ी ले दे बाहर में निकालत हे। ए दे मम्मी ह बाय बाय बोलत हे, हमन ला जावत हन त। और ए दे पेट्रोल डलात हन गाड़ी में। त संगवारी हो, अब हमन जाए बर निकल चुके हन। त संगवारी हो, ए कॉलेज में पढ़ाई करे हो। त संगवारी हो, अब हमन पहुंच गे हन रायपुर के गोल बाजार मार्केट में। ये देख, पूरा कपड़ा के दुकान, चप्पल दुकान, हर एक चीज़ के दुकान यहाँ पे लगे हुए रहथे। पूरा टोटल सामान मिलथे यहाँ पे। त संगवारी हो, यहाँ छोटे से लेके बड़े तक के कपड़ा ह कम रेट में यहाँ मिल जथे और कपड़ा के कलेक्शन में बहुत ही अच्छा रहथे। अब हमन आगे हन बूढ़ा तालाब, ये स्वामी विवेकानंद जी हरे, जेला स्वामी विवेकानंद जलाशय के नाम से भी जाने जाथे। त संगवारी हो, ये ह मोला फाइनली दूधाधारी मठ में ला दे हे, जेला आज तक मैं ह सिर्फ पुस्तक बस में पढ़े रहे हूँ। त आज मैं ह स्वयं यहाँ आ गे हूँ, त मोला बहुत ज़्यादा अच्छा लगत हवे। त संगवारी हो, ये दूधाधारी मठ के बाहर के नज़ारा हरे। त संगवारी हो, ये दे हमन पहुँच के बस तैयार होवन, बारिश होना स्टार्ट हो गिस हे, बहुत तेज रहिस बारिश ह। त संगवारी हो, दरवाजा के अंदर घुसते ही हमन ला बड़े से ये दे कुआं दिखाई दिस हे। त चलो संगवारी हो, हमन अंदर चलथन अब मंदिर के। त संगवारी हो, सुने में आए हे कि यह मंदिर ह 500 साल पुराना मंदिर हरे, जे राजा महाराजा के टाइम के हरे मंदिर ह, जो कि आप मन देख सकथो, यह मंदिर बहुत ही पुराना मंदिर हरे। त चलो संगवारी हो, अब हमन जल्दी से जाथन मंदिर के अंदर। त संगवारी हो, ये मंदिर ह पूरा पत्थर से बने हुए हे, देख सकथो आप मन ह, बहुत ही सुंदर डिजाइन हे। त मंदिर के सीधा में राम, लक्ष्मण, सीता अउ हनुमान जी के मूर्ति स्थापित हवे। त आप मन देख सकथो संगवारी हो, यह मंदिर ह बहुत ही पुराना होए के बावजूद भी यह अभी भी बहुत ही खूबसूरत हेवे। यहाँ मैं ह सिर्फ पुस्तक बस में पढ़े रहे हूँ, पर यहाँ आज आए के बाद में मोला बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हे, सामने में पूरा देखे के बाद। त साइड में गणपति बप्पा के मूर्ति भी स्थापित हे। अउ ओकरेच बगल में राम सीता जी के मूर्ति बस स्थापित हवे। त संगवारी हो, राम सीता के बगल में दे शंकर जी के मूर्ति अउ बगल में पार्वती जी के मूर्ति हवे अउ गरुड़ महाराज जी के मूर्ति हे बीच में। त संगवारी हो, मंदिर के चारों तरफ बहुत ही सुंदर सुंदर मूर्ति अउ चित्र मन बनाए गे हेवे, देख सकथो आप मन ह। त संगवारी हो, अब हमन ह मंदिर के परिक्रमा करे बर जावत हवन। त संगवारी हो, मंदिर के पीछे साइड में बहुत ही सुंदर सुंदर डिजाइन बनाए गे हे अउ मूर्ति मन तको स्थापित हवे। बहुत ही बारीकी प्रकार से डिजाइन मन बने हुए हे। अउ मंदिर के चारों तरफ विष्णु भगवान के लीला ला मूर्ति बना के दर्शाए गे हे। त संगवारी हो, अब हमन परिक्रमा कर डले हन। अब हमन मंदिर के बाहर जावत हन। एहा बाहर निकले के गेट हरे एहा। त संगवारी हो, अब हमन दर्शन करके निकल गे हन। मंदिर के सामने में ही हनुमान जी के मंदिर हावे अउ एदे आंगन में तुलसी माता के चौरा भी हे। एदे जो बहुत सुंदर दिखाई देत हे। एदे बगल में ही संकट मोचन हनुमान जी के मूर्ति भी हे। त संगवारी हो, अब हमन ह दूसरा मंदिर में जावत हन। स्वामी बालाजी भगवान जी के मूर्ति हे वहाँ। अब हमन एदे अंदर जात हन मंदिर के। त एदे अंदर में भगवान बालाजी के मूर्ति स्थापित हवे। एदे बालाजी भगवान के मंदिर के अंदर में हमन महाराज जी करा ले प्रसाद ला हमन ह ग्रहण करत हन। एदे पति देव ह भी प्रसाद ग्रहण करत हे महाराज जी करा ले। त संगवारी हो, एदे हमन मंदिर के बाहर निकल गे हन अउ साइड में ही एदे राजा महाराजा के समाधि ले हे। त संगवारी हो, यही ह दूधाधारी महाराजा जी के समाधि हरे। त देख सकथो आप मन ह, यही ह महाराजा जी के समाधि हरे। त संगवारी हो, हल्का हल्का बारिश होवत रहिस हे, तेकर वजह से हमन ह बहुत सारा जगह मन ला आप मन ला हमन दिखा नहीं पाहन बारिश के वजह से। देख सकथो आप मन, बारिश भी होते हे। अब हमन ह जावत हन गौशाला। यहाँ भी कुछ मूर्ति हे, जेकर नाम तो मोला पता नहीं हे, पर हनुमान जी भगवान जी के मूर्ति जैसे दिखत हेवे। त संगवारी हो, ए साइड में गौशाला हेवे, एदे गैया मन ला बांधे हेवे। त संगवारी हो, इहाँ बहुत छोटे-छोटे मंदिर मन बने हुए हे, जेला हमन ह बारिश के वजह से हमन घूम नहीं पान अच्छा तरीका से, काबर कि बारिश बहुत ज्यादा होवत रहिस हेवे। त अउ मंदिर में निर्माण कार्य मन तको चालू हावे। त संगवारी हो, हमन दूधाधारी मठ के बाद में महादेव घाट चले गे रहिन। त संगवारी, हम फाइनली महादेव घाट पहुंच गए हैं। त संगवारी, हम पहले मंदिर के दर्शन करबो, एकर बाद लक्ष्मण झूला में जाबो। त चलो अपन मंदिर के दर्शन कर। त संगवारी हो, सावन के महीना चलत हेवे, त यहाँ पे बहुत ज्यादा भीड़ हावे, तेकर वजह से हमन मंदिर ला बाहर से ही आप मन ला दिखावत हन। त यहाँ श्रद्धालु मन के बहुत भीड़ हावे। त संगवारी हो, अब हमन जावत हन लक्ष्मण झूला में। एहा जाए के रास्ता हरे लक्ष्मण झूला के। ये सीढ़ी हरे ओकर ऊपर चघे के। देख सकथो आप मन ह। त संगवारी हो, बारिश के वजह से नदी में पानी बहुत ज्यादा बढ़ गे हेवे, जो कुछ इस प्रकार से दिखत हेवे पानी ह, जो बहुत ही सुंदर दिखाई देवत हेवे। अउ ये लक्ष्मण झूला हरे। त संगवारी हो, अब हमन यही ला पार करके हमन ओ साइड, गार्डन साइड जाबो अब। त संगवारी हो, हमन फाइनली लक्ष्मण झूला के ऊपर में आ गए हैं। ये ऊपर के नजारा हरे, बहुत ही खूबसूरत नजारा है संगवारी हो, देख लो। और ये पूरा पानी में बारिश के कारण भरा गए है, अच्छा पानी है। देख लो। त संगवारी हो, रायपुर के फेमस जगह में से यहू एक हरे लक्ष्मण झूला ह, जो बहुत ही फेमस हेवे, जेला देखे बर लोग मन बहुत दूर से आथे। त संगवारी हो, अब हमन दे लक्ष्मण झूला के ऊपर ले हमन जावत हन, गार्डन साइड जात हन हमन ह। त संगवारी हो, थोड़ा थोड़ा लक्ष्मण झूला हिलत भी है। त संगवारी हो, लक्ष्मण झूला हिले के कारण मैं थोड़ा डर गे रहे हूँ, तेकरे कारण मैं रुक गे रहे हूँ ओदे। त संगवारी हो, ऊपर से नदी ह कुछ इस प्रकार से दिखत हे, जो बहुत ही सुंदर दिखाई देवत हेवे, आप मन देख सकथो। संगवारी हो, फाइनली हमन ह महादेव घाट के पीछे, मतलब लक्ष्मण झूला ला पार करके गार्डन आ गए हैं महादेव घाट के। तो चलो आप मन ला गार्डन दिखा देथन। त संगवारी हो, अब हमन गार्डन के अंदर में हमन पहुंच चुके हन। एमा कुछ प्रकार से एमन ह सूचना मन तको दिए हुए हे, गार्डन के खुले के समय और बंद होके समय मन दिए हुए हे। त संगवारी हो, आप मन कभी भी आहू त समय ला देख के आहू, ताकि हमन यहाँ भटक चुके हन। यह गार्डन में अंदर जाए के रास्ता हरे, जहाँ में संख फंख बने हे, बहुत सारा पेड़ पौधा मन लगे हुए हे। त संगवारी हो, गार्डन के अंदर में ही रेस्टोरेंट हे, जहाँ पे कुछ खाए पिए के सामान मन ह मिलथे। त संगवारी हो, गार्डन ह बहुत ही खूबसूरत दिखाई देवत हे, जेमा अलग-अलग प्रकार से पौधा मन लगे हुए हे, जेमन बहुत ही खूबसूरत दिखत हेवे। अउ बच्चा मन के लिए झूला मन भी लगे हुए हे। तो संगवारी, हम फाइनली गार्डन घूम चुके हन महादेव घाट के, अउ आप मन ल भी देखा चुके हन। तो आप मन कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। अब हमन जात हन लक्ष्मण झूला के ओ पार, क्योंकि ओती के भी नजारा दिखावत हन आप मन ला। लाइटिंग वाइटिंग चालू हो गई है, पूरा लक्ष्मण झूला के शाम हो गई है, तो फिर अच्छा लगत है जब लाइटिंग चलत है। तो संगवारी हो, लक्ष्मण झूला के बाहर के नज़ारा कुछ यही प्रकार से है, आप मन देख लो। त संगवारी हो, शाम के समय में लक्ष्मण झूला ह कुछ इस प्रकार से दिखत हे, लाइटिंग वाइटिंग लगे हे त। और ये सामने में ही मंदिर दिखत हे, अउ बोल बम वाले कांवरिया मन ह तको दिखत हवे। संगवारी हो, फाइनली हमन घूम डरेन, अब जावत हन हमन घर। त संगवारी हो, रास्ता में ही हमन ला बोल बम वाले मन ह चलते हुए हमन ला दिखाई दिस हवे। त संगवारी हो, हस्बैंड जी के बर्थडे हावे, त हमन एदे केक स्टूडियो आए हन ले बर। एदे केक मन ला दिखावत हे भैया ह। त यही वाले केक ला हमन पसंद करे हन। अउ एदे नाम लिखे मोर हस्बैंड जी के। कुछ इस प्रकार से दिखत हे केक ह। त संगवारी, हम फाइनली हमन घर पहुंच गए हन। और सरप्राइज में का रहिस हे, कौन से जगह रहिस हे, आप मन ला तो वीडियो देख के पता चल गे ही होही। तो फिर आज एकर बर्थडे हवे, जो आप मन ला बताने वाला रहे हूँ कि कल का हरे रही, किससे करके आप मन ला ऑप्शन छोड़े रहे हूँ। तो फिर आज हवे एकर बर्थडे, तो आप मन एकर आशीर्वाद जरूर बनाए रखू, मया जरूर बनाए रखू। तो संगवारी हो, हमन अब थोड़ी देर में केक कटिंग करने वाले हैं और ये बर्थडे सेलिब्रेशन ला आप मन के साथ भी शेयर कर। तो संगवारी हो, एदे मम्मी पापा मन ह बर्थडे सेलिब्रेशन करे के चालू कर डले हेवे। एदे मैं भी आहूँ। तो संगवारी हो, एदे मैं आरती करके एदे टीका लगात हूँ हस्बैंड जी के में। एदे प्रणाम करत हे, तो देखो कैसे करत हे एहा, मस्ती करत हे। तो संगवारी हो, अब हमन केक काटे के तैयारी करत हन। तो संगवारी हो, एदे हस्बैंड जी ह स्पार्कल ला जलावत हवे। पता नहीं कैसे स्पार्कल ह अचानक से फूट गे रहिस हे, त हमन सबो झन चौंक गे रहेन। फिर केक ला कटिंग करत हे एहा। अरे, सबसे पहली मम्मी ल खिला, तब पापा ला। अब एदे मोला खिलात हे। एक एक करके हमन सब झन खिलात हन। त संगवारी हो, फाइनली मोर बर्थडे मना गे हे, देख लो आप मन हा। त संगवारी हो, बर्थडे सेलिब्रेशन के बाद में एदे कचौड़ी और समोसा के पार्टी चले हेवे। एकरे हमन पेट पूजा करत हन, पापा भी बैठे हेवे। त संगवारी हो, फाइनली मोर बर्थडे सेलिब्रेशन भी हो गे और पेट पूजा भी हो गे और रात के 10:15 भी होवत हे, त टाइम बहुत ज़्यादा हो गे हे। त आप मन से विदा लेके समय हो गे हे। त संगवारी हो, ऐसे प्यार बनाए रखू आप मन हा। बहुत जल्दी हमन नेक्स्ट वीडियो में मिलबो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताहू, और पसंद आए होही त लाइक कर दोहू। हमर चैनल में नया आए होहू त हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू और घंटी के बेल आइकन ला आप मन ऑल में सेलेक्ट कर लूहू, ताकि हमन ऐसे नया नया वीडियो लावन और आप मन सबसे पहले देख।